नमस्ते दोस्तों। एगो मेहरारू अपने पति से कहत बा कि रउरे त कहेनी कि मोदी जी के राज में स्वर्ग मिल गईल बा, सुराज मिला है। हम त देखत बानी कि नून तेल रोटी सब मुहाल बा, कि कौनो तरह से ज़िंदगी चलत बा हमनी के। यहाँ तक कि लड़की मेहरारू लोग के इज्जतियों लुटा जाता, ऊपर से चोर लुटेरन के नी सजा भी नहीं मिलता। ये कैसन सुराज बा? सुनिएगा गीत के माध्यम से। कि हमके नूनवाय रोटिया, कि हमके नूनवाय रोटिया, मोहाले बाली माँ कैसे कहेला कि मिलाला सुराज बाली माँ कैसे कहेला कि मिलाला सुराज बाली माँ। दिन दिन खेतावा में रोपनी करीला, दिन दिन खेतावा में रोपनी करीला, रोपनी करीला हम ही कटिया करीला, कटिया करीला हम ही पिटिया करीला। कि नाही दूनो जून खाए के, कि नाही दूनो जून खाए के, ठेकान बाली माँ कैसे कहेला कि मिलाला सुराज बाली माँ कैसे कहेला कि मिलाला सुराज बाली माँ। पूंजीपति जमींदार कबले सताई है, पूंजीपति जमींदार कबले सताई है, हमरा पे कबले ऊ मर्जी चलाई है, हमरा पे कबले ऊ मर्जी चलाई है। कि नाही फटही लुगरिया के, कि नाही फटही लुगरिया के, आस बाली माँ कैसे कहेला कि मिलाला सुराज बाली माँ कैसे कहेला कि मिलाला सुराज बाली माँ। डिहवा डगरिया में इज्जत लुटाईली, डिहवा डगरिया में इज्जत लुटाईली, चोर बेभिचरियन के सजा नाही मिलली, चोर बेभिचरियन के सजा नाही मिलली। कीन के सिस्टम पे हमारा के, कीन के सिस्टम पे हमारा के, नायास बाली माँ कैसे कहेला कि मिलाला सुराज बाली माँ कैसे कहेला कि मिलाला सुराज बाली माँ। कि हमके नूनवाय रोटिया, कि हमके नूनवाय रोटिया,